नाज़रीन, कराची प्रेस क्लब अॻियां सिहत खाते जा मुलाज़िम गुज़िरियल हिकु हफ़्ते खां सरापा एहतजाज आहिनि। इन्हनि मुलाज़िमनि पहिरियां बि एहतजाज कयो हुयो। रिस्क अलाउंस, सर्विस स्ट्रक्चर ऐं ॿिया जेके हुननि जा मुतालबा आहिनि उन्हनि जे लाइ। अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल कयूं त हिननि जो वधीक छा चवणु आहे। मीडिया चैनलनि ते 35 ॾींहं असांजी स्ट्राइक हली, उन में असां ते लाठीचार्ज थी, शेलिंग थी। उन खां पोइ नासिर शाह आयो, जंहिं अहद कयो त 3 ॾींहंनि जे अंदरि तव्हांजा मुतालबा तस्लीम कया वेंदा ऐं अलाह तव्हांखे ने केॾे बिलावल साहब हिकिड़ो वाइदो कयो जेको अॼु ताईं वफ़ा न थियो आहे। उन खां पोइ असां हेल्थ हम ख़्याल ग्रुप वारे दोस्तनि हिकिड़ो अहद कयोसीं त असां गवर्नमेंट ॾे वेंदासीं ऐं हिन प्रेस क्लब जे अॻियां पंहिंजे अलामती बुख हड़ताल करे वेही रहंदासीं। जेकॾहिं गवर्नमेंट असांजा मुतालबा न मञा त उन खां बहितर आहे असां पंहिंजे बच्चनि जूं ख़्वाहिशूं पूरियूं न करे सघूं, उन खां बहितर आहे त असां मरी वञूं। भाई जन असांजो HPA जेको कटिजी वियो आहे रिस्क अलाउंस 17,000, उन जे सिलसिले में असां हिते अलामती बुख हड़ताल जे कैंप जे सिलसिले में अची वेठा आहियूं प्रेस क्लब जे ॿाहिरां। पहिरियां 32 ॾींहं असांजी तहरीक हली, उन में असांजा मुतालबा न मञिया विया। नासिर शाह साहिबु हिते आयो, वाइदो करे प्रेस क्लब ते त 3 ॾींहंनि जे अंदरि तव्हांजा मसइला हल कंदासीं, पर असांजा मसइला हल न थिया। उन खां पोइ असां हम ख़्याल ग्रुप जेको आहे उन जे एग्ज़ीक्यूटिव कमेटी जा जेके मेंबर आहियूं उहे हिते अलामती बुख हड़ताल ते अची वेही रहिया आहियूं। तक़रीबन असांखे 6 ॾींहं असांजा मुतालबा आहिनि त असांखे हेल्थ रिस्क अलाउंस जेको असांजो हेल्थ प्रोफेशनल अलाउंस आहे उहो बि ॾिनो वञे। टाइम स्केल सर्विस स्ट्रक्चर 1 खां 16 ग्रेड जा जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि खे ॾिनो वञे। असां पूरे सिंध जा मसाला खणी करे हिते पुॻा आहियूं। उन में असांजो ही दोस्त मीर एजाज़ साहब राति इनखे सर्दी लॻी आहे, उन खां पोइ मलेरिया जो आहे कुझु खणी आऊं हॉस्पिटल अहिड़ी कंडीशन में। उते हॉस्पिटल में हिनखे एडमिट कयो वियो, लेकिन असांजे दोस्त हिमत न हारी, चवनि मां हिते दाख़िल न थींदुमि, मां उते कैंप ते हलंदुमि। मरण जीअण असांजो उते पैरामेडिकल सां आहे। असां पैरामेडिकल जे मसइलनि लाइ आहियूं। हिते ई पैरामेडिकल जे मसइलनि लाइ असां हिते सभु गॾु थिया आहियूं। बिलावल ज़रदारी साहब जिन खे असांजो इहो अर्ज़ु आहे त सूबाए सिंध जे अंदरि वाहिद महकमो सिहत आहे जंहिंमें न टाइम स्केल आहे न सर्विस स्ट्रक्चर आहे। जॾहिं त तमामु सूबनि जे मुलाज़िमनि खे टाइम स्केल, सर्विस स्ट्रक्चर, स्पेशल अलाउंस, यूटिलिटी अलाउंस मौजूदु आहिनि। ऐं सूबाए सिंध जे अंदरि ई जेके बि महकमा आहिनि तव्हां उन्हनि खे ॾिसो, हर मुलाज़िम खे टाइम स्केल, सर्विस स्ट्रक्चर, छो जो उहो बुनियादी हक़ आहे असांजो उनखे मिलनि था। लेकिन सिहत जे मुलाज़िमनि सां इहा वेसागती छो थी कई वञे? जॾहिं त ॾिसो असांजूं न सर्दियुनि में मोकलूं आहिनि, न गर्मियुनि में मोकलियूं, न को ईद जे ॾींहं ते मोकलूं आहिनि। 24 कलाक एमरजेंसी में जीअं फोर्सिस ड्यूटी करे थी, ईअं पैरामेडिकल ऐं सपोर्टिंग स्टाफ। कोरोना में बि फ्रंट लाइन सोल्जर जो जेको आहे सो ख़िताबु ॾिनो वियो ऐं असांखां ख़िदमतूं वरितियूं वयूं। लेकिन उन ख़िदमतुनि जे बावजूदि असां वटि को बि सिहत जो बुनियादी जेके असांजा राइट्स आहिनि, फंडामेंटल राइट्स, उहे असांखे नथा मिलनि। नाज़रीन, तव्हां सिहत खाते जे मुलाज़िमनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। संदनि जो चवणु आहे त गुज़िरियल हिकु हफ़्ते खां प्रेस क्लब अॻियां अलामती बुख हड़ताल जेका आहे उहा कैंप लॻाए क़ाइमु कई वई आहे। मुतालबा तस्लीम न पिया कया वञनि। हिन वक़्त ताईं जेके मुलाज़िम आहिनि उहे सरापा एहतजाज आहिनि। इन्हनि सिहत खाते जी जेका वज़ीर आहे उनखां मुतालबो कयो आहे, बिलावल भुट्टो ज़रदारी खां, ऐं CM सिंध खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते जेको टाइम स्केल आहे, सर्विस स्ट्रक्चर आहे, हेल्थ रिस्क अलाउंस आहे ऐं ॿिया जेके मुतालबा आहिनि उहे फौरी तौर ते तस्लीम कया वञनि। कैमरामैन काज़ी हालार सां गॾु अल्ताफ़ चन्ना, KTN न्यूज़, कराची।